लेकिन तोरा पुतहु के नहीं देखलियो से ने तो तू एक बेर तो अपना पुतहु के बजा के दिखा दे माँ। माँ जी। हाँ दुल्हन। 12 बरस से यो हाँ पोपी नगरी में रहलिए, कहियो कोई मरर व्यंजन के सामना नहीं गेली। दुल्हन जेकरा पास कियो गार्जियन नहीं होइए बेटी, ओकरा इस संसार के 100 बात होइए। तोरा पता छ ने कि अपना घर में कियो गार्जियन नहीं छे। मरर बाबा जब अपना दरवाजा पर चल के अइलैये तो तू कोनो मूर्ख नहीं ने छो, पढ़ल लिखल छो दुल्हन। जाके मरर बाबा का प्रणाम कैली हो, आ मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। ठीक छे माँ जी। और एक बात सुन ले, तू पोपीपुर नंदग्राम के मर्दादा के पुतहु छो और मर्दादा के पत्नी छो। दुल्हन एक बात हमर तू लाज के राखी हो। हे के चाहिना के चा लई छै दुलारिया। गाम के गे बेटिया पुतहुआ। ओहे न जाई है गे अपना देबू दुआर पैरा। चलिए पुरस्कार को रहे आप है प्रभु के दरबार में अमरजीत कुमार, छोटू कुमार स्थानीय निवासी, दोनों ने मिलकर प्रभु के दरबार में शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। चाहिना के चा लैया हे सासु माँ। हेलो। गाम के रही बेटी पुतहुआ। वही न जइबै आजूदी दुआ रनैया। ए हाँ दुल्हन ठीक छे बेटी, तोरा आदेश दे छे, जा तू अपना दरवाजा पर मरर बाबा का प्रणाम कैली हो। मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। ठीक छे माँ। गे ननकी गे, गे सुनीता, प्रियंका। की कहै छी गे? आज तीनों बहन दुल्हन के संग जो आय अपना दरवाजा पर मरर बाबा अइलैये, आ मरर बाबा का प्रणाम करा दी हो। आ मरर बाबा जे कहता से तीनों बहन सुन के हमरो कही हो। ठीक छे जाय दियौ। गे हाँ। तोरा आर के कतऽ रहै छी गे? हाक दैत रहै छौ, कतऽ बौआल फिरै छी? एहि सामा चकेबा बनबै रहियै। की कहली? एने सुन ने। हाँ। दुल्हन के संग जो अपना दरवाजा पर मरर बाबा अइलैये, हाँ। दुल्हन के प्रणाम करा दी हो। आ मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। मुँहो देखा देबा। तू जो ने पहले कहतो देखे ले देखा दी हो। ठीके छे। ठीक छे, जो जल्दी। ई दुल्हन के भाई छी। ठीके छे, जो जल्दी सीधा। चलिए ये बाबू सा चलिए हे यो दे एलियाई। बाबा ए यही चललो महाराज जी केरा ना नाचती आहो भगवान ये माँ बाबा हे बाबू सब चलिए हो में एली हे हो बेलियाई। हे हो जाती पे। हे हो जई पे अपना ओ दुआ दुबा श्रोता बंधु प्रणाम मरर बाबा खुश रहो दुल्हन मरर जी हाँ दुल्हन 12 बरस पौपी नगरी में बीते ले चल बात सही छे दुल्हन कहियो को दुआर नहीं अल्लाह आये ये भागिन से कौन गलती भागिन कि बाबू भैया माँ बहन द्वार पर भीड़ लगैने छे। ए दुल्हन हाँ मरर हे दुल्हन देख लिया पोपीपुर नगर के दुल्हन हित बन समाज बाबू भैया सब आशा लगा के बैठल ये दुल्हन हाँ मरर जी यहाँ के स्वामी जे 12 बरस के वनवास गेल रहे उ लौट के आयल कि नहीं आयल नहीं मरर जी लौट के नहीं आयल ये नहीं दुल्हन देख लियो दुल्हन हितमन समाज मरर मंजन सब यहाँ के द्वार पर बैठल लियो यहाँ के स्वामी जिंदा नहीं है जय आदमी के घर से निकल रहा है 12 बरस बीत जाइ छै वह आदमी के नाम उसरन भए जाइ छै यहाँ के स्वामी जिंदा नहीं है दुल्हन मरार जी हो हाँ बात की छियै कि बड़ा जोर जबरदस्ती कर रहल छी ए मास्टर सुनै छ की कहै छै बात की छी तो बता न दहो तो तहू बता न दहो दुल्हीन हाँ मरर जी हे आ भगवान दुल्हीन दुल्हन बात कोनो प्रकार के नहीं छियै, कोनो भी प्रकार के बात नहीं छै। एगो बात पूछे छी, यहाँ के जे स्वामी रहे कते गेले आ कते दिन भेल ये? 12 बरस कंदली के गेले, 12 बरस में 10-5 रोज कमी। यहाँ केना गिरे छै कि 10-5 रोज कमी छै? केना जानली जे 10 रोज कमी छै ये दुल्हन? जई दिन सा हाँ स्वामी कंदुली के गेलै, दिन जोर जोर सप्ताह बनली, सप्ताह जोर जोर महीना बनली, महीना जोर जोर साल बनली। 12 बरस में 10-5 रोज कमी है। 10-5 रोज कमी है। हाँ। दुल्हन कोनो साल एहन नहीं छै जे 11 महीना में भए जाइए, आ कोनो एहन महीना नहीं छै जे 27 दिन में लागि जाइ छै, आ कोनो एहन महीना नहीं छै जे 32 दिन में लागै छै। हमें पूछे छी यहाँ केना लिखलिए केना जोड़लिए जे यहाँ के 12 बरस में 10 रोज कम भए रहल ये, आ हमरा सबके जोड़े छियै तऽ 12 बरस पुरि रहल ये। बात की छियै भाईजी? बात की छियै? अबरी यहाँ सही कहलिए, बात की छियै? देख लियो पोपीपुर नगर के हित वन समाज मरर मंजन सब आबि के बैठल ये। हे दुल्हन, यहाँ के स्वामी के नाम से कुछ के कुशोत्तर बनल ये, बना के ला के एलैये, अब बना के ला के यार सब बैठल ये। आ सबके कहना छै कि ज्योति बाबू के 12 बरस भए रहल ये, आ जे आदमी के 12 बरस भए जाइ छै आ जँ ओहि आदमी के अगर मुख आगन दान नहीं होइए ओकर आत्मा भटकैत रहै छै। दुल्हन हाँ एहन काम नहीं करिए दुल्हन। हे दुल्हन, ई रंगीन साड़ी जे पहनने छियै दुल्हन, एकरा खोल के सफेद साड़ी पहनायत। आ ई जे शीत में सिंदूर पहनने छियै, वना नहीं मानबै तऽ जोर जबरदस्ती कए के सब सखी सहेली सब मिल के यहाँ के शीत के सिंदूर धोइ देत और हाथ के चूड़ी खोल के फेंक देत। यहाँ के और विधवा- इतने टा नहीं है, हे है तोरा राजा के बेटिया घाट पर तोरा स्वामी के नाम से कुश के कुश पुत्र में तोरा हाथ से अग्निदान करा के दाह संस्कार क्या देता। आय मारा रजी आयो स्वामी के करा नाम आई। आय राली पगा अलनी। चाहे यहाँ मर किया न जाओ, लेकिन काम क्रिया तो करैये पड़त। ए बन ये न चल ये ए ओ बा आगवा। अये माँ बाबू सा धैरज बानू धैरज। आय के ना के चेरा बई है। आय पापी सना नका। हे बा मुसा आगे माँ आइए। आगे जाना लौटना मागे आगे पूजा लगे कप्पा आलबा। एगे पुल, एगे प्याला, एगे हे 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 दुल्हीन एगे आगे की भेलै गे? माई ओ आगे जा रहा नहीं करा आगे आगे फूटा लगे कपा हारा हे दुल्हीन हे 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 दुल्हीन की भेला है हे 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 दुल्हीन आत फूटा प्रेम के हे सा सासू माँ हे गे उठा न गे उठा न गे उठा न गे की भेला हे हे दांती लग गेले गे हे हे दुल्हीन हे गे हे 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 दुल्हीन की भेला है हे दुल्हीन हे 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 गे पानी लाना हे गे पानी लाना गे सुनीता हे गे दांती लागल छै गे लाना जल्दी गे दुल्हीन हे की हे भेला गे हे? दांती लागलो तो नाक मुन नाक मुन हे गे हे दुल्हीन मागे हे हे छिटा दही ना गे हे गे नाक मुन ने हे हे की भेला दुल्हीन मागे हाँ अरे तू की तू होता था की बाप बाप करत रहे छी हो बा हम तो बोलबो न केलिए। कुछ हो ना बोलिए क्या ते पानी के छिटा हे कर हे उ कर हमें की बोल लियो दांती लाग हम की बोलले हे बने ध्यान दे ओने ध्यान हे गे दे। लागलो हे दांती के पर कोरिया हम बाप बाप ने चिकरी क्या तो हल्ला कर छी रे की बोला दुल्हन है मागे हाँ क्या नाम जी हाँ बोला नहीं तू कहो ना हमरा की भेला है आजकल को जोर जबरदस्ती सरहा घाट को ला जा